अस्सलाम वालेकुम हाज़रीन ऐं नाज़रीन, उम्मीद कयां थो तव्हां सभु ठीकु ठाक ऐं ख़ैरियत सां हूंदो। दुलाब ड्रामे जी नेक्स्ट एपिसोड जी तव्हांखे पूरी अपडेट ॾींदा हलूं ऐं रिव्यू कंदासीं ड्रामा सीरियल दुलाब। दोस्तो, संग चटी वारी ॻाल्हि मां तव्हांखे पोइ क़िस्त में कई हुई। तव्हां ॾिठो संग चटी ते फैंस ड्रामो ख़तमु थी वियो। हाणे इन संग चटी जे लाइ ज़िद कंदा ककर वारा ऐं हिते जेको आहे फांसी आहे परेल जे करे पीरल जे करे फांसी वियो केरु सोढल ऐं उन अहिड़ी ॻाल्हि कई बाबा असांखे पत ॾियो। हाणे फ़ैसिलो बीठो पत ते, हू क़ुरानी पत खणी वेंदा ऐं हिननि खे संग चटी ॾियणी पवंदी। इहो फ़ैसिलो हिते डिसमिस थी वेंदो ऐं इन खे पूरो करण लाइ शाहनवाज़ ख़ान पूरो ज़ोर लॻाईंदो। ऐं जेकी संग चटी जी ॻाल्हि हली रही आहे, इन जूं तस्वीरूं मां हिन वीडियो जे आख़िर में शेयर कयूं आहिनि, उहे ॾिसिजो तव्हां। पोइ इहे अॻिते हली जेको आहे संग चटी हिन खे ॾियणी पवंदी ऐं इहो जेको आहे न ककर शादी कंदो, उन जूं तस्वीरूं आख़िर में मूं रखियूं आहिनि, तव्हां उहो सबूत ॾिसिजो। फ़िलहालु जेको आहे इन्हनि जी छिक छिका इन संग चटी ते हलंदी रहंदी ऐं मंसूर ख़ान जीअं सम्झायो हो बाबा पीरल खे, तूं उथियो हलियो वेजांइ, संग चटी अगरि ॻाल्हि अचे या तुंहिंखे नुक़सानु अचे या तूं फ़ैसिले में राज़ी न हुजे ऐं इन फ़ैसिले जी भञकड़ी कई वेंदी या रोकियो वेंदो या वरी पीरल न मञंदो। संग चटी ते ॻाल्हि फासी चुकी आहे ऐं ड्रामा सीरियल दुलाब जी हाणे कहाणी मज़ो कंदी। हाणे हू संग चटी ते वेही रहिया आहिनि, केरु ककर ऐं रहज़न वारा ज़िद ते अची चुका आहिनि। त हाणे हिननि जो जेको खून आहे उहो लुड़ी वेंदो। मुख़्तियार वारो जेको घोटु मुख़्तियार मारिजी वियो, मां पोइ क़िस्त में ॿुधायो। साम्हूं ॾिसो तव्हां इहे तस्वीरूं जंहिंमें ककर शादी कयूं अचे पियो सोढल जी सौट सां ऐं इहे सीन बाद में तव्हांखे 50 या 55 एपिसोड में नज़र ईंदा। इहे हाणे नज़र न ईंदा। हिते हाणे फ़िलहालु ॻाल्हियूं हलंदियूं रहंदियूं, हीअं थियो हूअं थियो, इहे थियो वियो थियो। लाइक सब्सक्राइब शेयर कंदा।